अरे करे जा हमर कहली ना दशहरा में ना दिवाली में बात में दीनी भूलवाई। अरे करे जा हमर कहली ना दशहरा में ना दिवाली में बात में दीनी भूलवाई। हम कनी बर्दाश्त करे जा अबकी के चैतनमी छठ में हम जरूर आई। जल्दी ले आवा सुपलिए ननदो हो गइल यार के भेजा। आ रंगे के ते बात करत रे तो ध के ऊपर से नीचे ले हम फाड़ देम। ते रंगे के ते बात करत रे तो ऊपर से नीचे ले ध के हम फाड़ देम। जाके समझा दिए अपना भातरा के ना तो उस सरवा के ध के गाड़ी में गोली मार दे बुझाई। निषाद जी के टोली क्या हुआ? मारी ढोलिए में गोली। अरे मैटर के हम कुछ ना बुझेनी, हम पक्का है खिलाड़ी। अरे मैटर के हम कुछ ना बुझेनी, हम पक्का है खिलाड़ी। सुधर जा से रे बेटा, हमनी के ठोकल थाना पुलिस कुछ ना उखाड़ी। निषाद जी के टोला ठोकर बजेल ना होला। लोग हमके फेसबुक पर सर्च करबे नु करी करे जा। काहे से नया एगो ब्रांड आइल बा जा खेला कूद आवाज करो। जौन काम करे के ना चाही ऊ काम हम कइले बानी। जौन काम करे के ना चाही ऊ काम हम कइले बानी। पूरा सिंगई मसान ढाप में ना हो करे जा। यूपी बिहार में पूरा सिस्टम हिलैले बानी। एगो चुना आगे कुछ न करो हमारा। अरे मोहर के बिना कोनो बाकी ना रहेला जौन बिगड़ल हो जाला काम। अरे मोहर के बिना कोनो बाकी ना रहेला जौन बिगड़ल हो जाला काम। सोहर तो वो दिने बदनाम करे जा जैया हमरा जिला में होई दुनाली के डिमांड बुझाई। हमारा जिला के करे जा जब ऊ राज तोर चलता तो तोरा के कौनो जिला ना बचाई। जब बेतिया जिला के मोहर लागी नू तो सोहर तोर जरूर हो जाई। जाके पता कर लिए। हमारा जिला के